जी मेहरबानी हमदरे साईं थियो ये मूंखे हिन खां पोइ ॻाल्हाइण जो मौक़ो मिलंदो त हुन में वधीक ॻाल्हाईंदुसि मौक़ो मिलंदो। पर हिन वक़्तु आउं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मौजूदु जेतिरा बि माण्हू आहियो वधीक शुक्रगुज़ार वॾेरे गुरुमोहम्मद समूह साहिब जो हिन करे आहियां त हुकूमती धुर जो माण्हू आहे ऐं 5 साल छा बल्कि 11 साल खां पीपल्स पार्टी जी हुकूमत हले पई ऐं हीअ पीपल्स पार्टी जो ई फ़र्ज़ु हो त पीपल्स पार्टी जो को बि माण्हू जेको मुंहिंजो एहतिजाज ख़तमु कराया मुंहिंजी ॻाल्हि ॿुधे आहे पर इन 11 साल उनजी हुकूमत 5 साल मुंहिंजे एहतिजाज में कंहिं बि हुकूमती धुर जे माण्हुनि खे इहा अहसासु कोन थियो ऐं अॼु वाहिद माण्हू जे हुकूमती धुर जो हिते बीठो आहे वॾेरो गुरुमोहम्मद समूह साहिबु आहे ऐं हिन मौक़े ते जेको पटी लहण वारी आहे वधीक शुक्रगुज़ार हिन जो आहियां बाक़ी जो मूंखे ख़िताब जो मौक़ो मिलंदो त पोइ बाक़ी सभी दोस्तनि जो शुक्रिया अदा कंदो। खोलो पट्टी खोलो के भी 5 साल जी गंढ बदला कॾहिं जी खुले भाई सब खोली दो पीरो धागो है पट्टी सबको मने गंढ काफी वर है नहीं पट्टी वर जो 3 घंटा सी आगे वर जो हां हां ठीक है याद भाई जो मुसा वडो कंट्रीब्यूशन याद भाई रमजान आ जो हट प्लेट कामयाबी तुझे बराबरी रखिए।